एक बार फिर हम प्रणाम करी थी सब केहू के। और हम चाहब कि ई जो पेज बनलथिन हैं मृत्युंजय प्रभाकर भैया, एकरा ज़्यादा से ज़्यादा शेयर करतथिन, खास करके जो मगही समाज के लोग हथिन। मगही के मिठास लागी हम एगो बहुत पुरनका, आज से न जब हम लइका हलियै, बच्चा हलियै, तऽ उस समय हमर दादी, माय, नानी हमर बड़ा बढ़िया गीत गा के, लोरी गा के हमनी के सुतावऽ हलथिन और बड़ा अच्छा लगऽ हलै। जब तक न हम सुनऽ हली तऽ उ मिठास देखथिन अपने कि मगही में कितना मिठास है। जोन हिसाब से आज मगही के देखल जाइत है, जो नज़र से देखल जाइत है, समझे के बात है कि मगही में कितना बढ़िया मिठास है। हम एगो गीत प्रस्तुत करी थी लोरी के। चंदा मामा चंदा मामा आरे आवा पारे आवा, नदिया किनारे आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, चंदा मामा चंदा मामा आरे आवा पारे आवा, नदिया किनारे आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, मैया के मुँह में घुटू, बउआ के मुँह में घुटू, अरे मैया के मुँह में घुटू, बउआ के मुँह में घुटू। हे चंदा मामा चंदा मामा आरे आवा पारे आवा, नदिया किनारे आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, सोने के कटोरिया में दूध भात ले ले आवा, मैया के मुँह में घुटू, अरे बउआ के मुँह में घुटू। बड़ा मिठास है ई गीत में मगही के। ई सब गीत सुन के पता चल है कि कितना बढ़िया मिठास है। माए हम कही मैया, बाबूजी, कितना बढ़िया शब्द है बाबूजी। आज के पापा पुकारे से तो बढ़िया हमरा लगे कि बाबूजी या मैया जब कहली तो लगल कि मैया कन्हैया मैया जो भाषा है पुट है ओकर ओकर संस्कृति आवा है। ऐसने ऐसने गीत हम सुनबे। आ हम मसौढ़ी से अरविंद हमरा नाम होलै, अरविंद रंगकर्मी, ऐसे हम टाइटल लगैले हियै, नाटक उटक कर लही आ थोड़ा सा गा भी ले हियै हल्का फुल्का। तो हम ई पेज पर हम हमेशा चाहबै कि प्यार मिलते रहे आप तोहनी सबके। हम हमेशा बनल रहबै और गीत उत लेबै। और भैया मौका देथिन मृत्युंजय भैया तो हम आउ रचना है अपन कुछ कुछ लिखली है ओकरो हम अपने के सुनावल चाहै ही। तो अभी अभी तो इतने हलै, बाद में फिर हम अबै और आ करके हम अपन कुछ गबै कुछ सुनबै अपने के मगही में। तो सबके प्रणाम करी थियै, आशीर्वाद बनैले रहतथिन जी, प्रणाम।